अरे का हम बताई चारू ओर रूम खोजत खोजत थक गई जब ना मिली कारी। कहत रही ना कि देखी जी भाई अब भौजान से झगड़ा करके कहीं ना तो भागी। अब तो दिन रात अब का दौड़त है करबू ना। कुफुत में मरला से ठीक न बा कि सारा कुफुत से निकल के पूरा रह उन्हें कमा खा। रो बाहर चल गो रहती तो कितना बढ़िया रहला। इनियो के कमावा छोड़ दीही बाहर चल जा। अब पता चलल कि फिर उन्हें से ले लुगरिया डेढ़ उमरिया भइल बा। ओकरा से ठीक बा कि तन की अपन घर से दूर हट के रह। रूमे लेके का करी 1500 ना 2000 रुपया ठीक महीना दिया सारा रउआ कहीं ठीक के। सोचले बानी जी। एक नंबर के सोचले बानी जब संग में तो कहते बड़न जा कि सब काम हमनिए करतन जरा भौजाइयो ताना मारतड़ी हमरे के। करस जा काम। अब हमने के चले में तो देखत ना कितना करी है ना। तू रूम मिली बारू कहे ना जी चली। चला रूम तो मिलिए जाई। क्या करी 500 रुपया बेसियो बोले तब दियाई। कई काम कर मैं खिया अब कुल जाता। हमके मत देखा। तब तोर भौजाई कहते बड़ी कि तोहर मौगी कुछ ना करेले। उ कबो कहेली आजो कहिहन ना रहे के तबो कहिहन रहे के तबो कहिहन। हम लोग के कहाँ अरसा मिली बुझाता। जी। अब कहीं ना कहीं मिलिए ना जाई। हाँ देखल जा सारा इन्हें तो देखते नहीं खस कौन रूम में। ए नियारी भैया वाला हो। ये तो गेटवा खुले बा। का करी अंदरवा घुस के ले ली का फरुसावा। तो कोना है कि ये नहीं रूम में। ए भैया बड़ा बड़ा कौन यार रूम मिली का। मिल जाई। जौन चाहिए आधार कार्ड जौन चाहिए तौन दे दे जी प्रूफ। अब चोर चाहे थोड़े न रूम खोजी। नहीं अब मर्द मेहरा रुह जाई हो भगनी परनी ना है जा हमनी के हमनी के रूम चाहता। मिल जाई। बा खाली। हाँ ऊपर मल खाली है ना बा। तो कितना ले महीना के 2000। ये महाराज 1500 1200 पर कितना ठेली मिला तारू बरवा कहता नहीं 2000। अरे भैया तो लैट्रिन बा किचन बा घर जाकर देख लो पहले। वो हम जानत नहीं अब देखी घर द्वार नहीं खे हमनी के देखी कितना बा का नहीं खे हमनी के कैसनो रही हमनी के रह जाए के हमनी के बस रूम चाहता। दिन भर हमारा रहे के बा रूम में। हाँ अहिया के जाए के बा काम पर। राती में रहल जी ओ सब प्लांटवा में काम लगल रहे यहाँ के। अच्छा हाँ पलंटवा में। चौसाला में चौसाला। वही में लगल बा। बड़ा बहाली होता हो। अब बंद हो गइल बा बहाली। अब नहीं खे बहाली। जेकर में नौकरी लागल बा ओकर सरकारी टाइप के हो गइल बाटे। जेकर नहीं के काम करत ओकर नहीं के तो पैसा देंगे तब। पैसा मिल जाई चिंता मत करी दे दिन जी। पहले रूमवा कितना दिखाई। दिया ना ले 1500। मैंने 1500 किराए एक महीना के 1500 बयान दे दी वही में। अब देखिए बड़ा हाथ सकेत बा अभी परमेंट भइल नहीं खे। अरे भैया कौन ठीक बा रहब 15 दिन भाग जेबो कहब की। नहीं 15 दिन में हमनी के भागे वाला नहीं खींचे जन्नी। इमे साल भर चाहे 6 महीना चाहे 2 बरिस रहबे अब करी। ना ही लाइनो बिल आई तो हम लोग से थोड़े ना मांगे। 1000 रुपया ला भैया। और बाद में ले ले। तो 5 दिन में आई तब हम 5 दिन के बाद घर ना रही ना का। नहीं दूसरा दुकान बतानी। अच्छा और के भीतर रहेला किराया पर ना अब कोई ना रहेला। ढेर लाभ सब हमनी के ना चाहिए। बाबू बनवा के छोड़ दो कि किराया वाला जितना आदमी है ना में देते रहियो होने दुकान भी है। चली ठीक है 1000 दे लेबे याद कर ले चढ़ा लेबे अपन डेरी पर। जय हो लक्ष्मी केजन के कर्म देखनी के आइलू ठीक बा। अरे बड़ी खोजत रहनी दीदी। है पता ना रहलो। मटर के व्यवस्था बा ना। मोबाइल एकदम हां ओके बा। कलो बा। मलची बा शर्म से बोला बटन खाली टिपे के बा। अच्छा ठीक है। बाप रे बाप हम तो यही फरुसा खाती आई बतावा लक्ष्मी जात रही के हमके चिन्ह था कोई धीरे से निकल घंटा ही जाले जब उन्हें 2 महीना करी चार्ज होई। निक बाजी ए के जने का कर लगनी बढ़िया न बा अपना घर ले रोज घर में किच किच होत रहल ह। निक बारूम जी मूर्ति बताई ओ जे हमनी के घर बा। मान गइल हां न तो 2000 रूम अब देखाला के बाद अब 2500 लायक बा। आउ देखबे कने लैट्रिन बाथरूम बढ़िया बा। सब व्यवस्था एकदम फ्रेश बा। फ्रेश बाटे। अब का एगो कराकट के सारा दिखावत रहल रूम ओकर 2000 मांग 2000 मांगत रहल ओकर लिए निक न बा। लाइटिंग करे खातिर डब्बा उठाए के बाद जाए के बहन निश्चित खेत खरियान में के जाई जी खुला में शौच करे। देख जक सब व्यवस्था बा कुर्सी टेबुल खानो खाए के बा डबल है तो सको रजाई बा। किचन बाथरूम कुल बा। किचन में खाना बनी बाथरूम में जाए के बा।
अभी थरिया बर्तन ना किनल जाइए महीना भर तो कैसे काम चली? होटले से खाना आई। काहे के आई? हम बानी न जौन होटल से ले आइम न उतना में बर्तन थरिया कुल हो जाई। छोटे छोटे किन लिया का बर्तन है। देखी आज कुछ नहीं के किने के वो थरिया किन लिहल जाई का। एगो तावा है एगो कढ़ाई किन ले तनी आ एगो भगौना किन ले तनी पतेला। पहले तउए किनी ना आ तो एगो थरिया रोटी ओटी ओई पे चौकी बेलना कुल हो जाई। चिंता मत हरा कर। बेग मार आजाद से खा से जाए या पलर रस जा घर में। बारे ओई मिले लगी अब यही जे अब आवत न त फिक्स करवा दे जब ई होटल के तरह ना मिल गल जे रूम। पूछो त एकदम पंखा उंखा कुल एकदम सारा हुई सीओ लागल बा एलसीडी लागल बा। हां देखल कर आंख से कल कर बजो जाबा बजाई का रजाई में बजाई राजा जी रजाई ओढ़ के हां बजावल जाई। बजावत रह साला चालू कर द केवाड़ी बंद कर द बहरी आवाज जेबे ना करे। ई तो बात सही कर ना तोहार आवाज बहरी जाई आ ना ओकर आवाज बहरी जाई। का के हेलो गुला करबू झगड़ो कल जाई केवाड़ी बंद कर दियल जाई तो ऐसा नहीं घर बा कि बहरी आवाज ना जाई। हां त ना जाई न तरह लड़त रहिया झगड़ा करत रहिया झगड़ा काहे के करब जी। आराम कर दोपहर बीते 10 साजी खाली चलल जी बर बाजार। बताओ मद आज भांटवा कतना खुश रहल ह कि जी भेटाइल ह ती वो मजा लेत रह कि का कोहे के बात का बा भाई। अतना तो खुश कहियो न लागत रहल है आज काहे खुश बाटिए। रोज तो मुंह बनल रहत रह लेकिन ये बेरा ओकर खुश देख के हम बड़ा चेत बानी कि भाई का बात बा। अच्छा चलो लड़का हो सकत तो कुछ पवले होई आ चाहे कोई कुछ कहले होई कोई बढ़िया बात ऐसे खुश होई। का करब सवेरे ही से निकल बनी गाँव में अब ई टाइम हो गई चलो दे आराम सब सूतम आ सांझ जब होई न तब ओकर भेंट करम आ पूछब का बात बा। भंडवा बड़ा खुश रहे है बतौले है बात नहीं लड़का बढ़िया आदमी हुए चलो कुछ पवले हुई चले दे आराम सब सूते द शाम को ओकरा से भेंट कर मेह बेरा डा बताब चल के आराम करे द मजे कहीं कद नहीं। ई के हमर घरा में आ गइल ही तो गन आदमी लगते ना हुआ हमारे कहू ई के है मोबाइल वोबाइल कुल है ने फेंकल बा। बताओ न मर्दे कहीं कत नहीं केवाड़ी खुला मतलब कहीं कौन है के आ केवड़िया साला कौन फूल दिल कि हमारे घर में जाके घुस भी न सन। ए भैया सूते तो दादी सूते तो दादी मुँह मरद में कोरा में कोरा में सरवा रे ये हमारा घर में कोरा में या भूसा में लग न सके। सोटवा उठाए न तो तू कुल कोरा में या सोटा में लगा देम तुरंत बाहर सुते काहे नहीं देते रे बुलिया कैसे कैसे घर में ढुकला हो लाज शर्म कुछ नहीं खेला का करतानी जी। चुप रे सुतल में बरबराए लगतनी आय घर के झगड़ा बहर ना लेके आइनी सरवा तो करे के हई ठीक नया जगह पर आइल बनी जा हमनी के केवाड़ी देख के सुते के चाहत रहला सरवा जा गुंडा लो फोन आवत न सब ए तरला शर्म निकला तो सुना लगाम द ठीक ना ए लगा लगाम त तू केहू के घर में घुस जइबा कोई घर में घुस केहू के जइबा। मेहरारू के जाके जरी बैठ जइबा अब के देखला लुगा उठौला का उठौला सुतला में का जानते हम राजी सही कहते हैं राइट। बहुत बढ़ बढ़ के बोलत रह ठीक ना जब हम बोले लगम ना तो पिछवाड़ा तो फाड़ जाई ठीक ना। सुना गुंडागर्दी मत दिखावा गुंडागर्दी हम देखावता नहीं तू गुंडागर्दी देखावता पर तुरंते फोनो करे जाने नहीं मानो तनी के गांव के रंगबाज होकब तो एकर मतलब ई ना भई माने कि हम कोई के रंगबाज रूम में लगता घुस नहीं जाइबा। हम रंगबाज या लफुआ ए लगता उतरा नहीं चलो जरा बोलला है कहूं बेर ठक ठकैला केवाड़ी हमनी के खुले बा हमनी के गलती बा कि खुले बा कबेर बोलला माने हम बोल के घर में आई काहे ना बोल के आइबो हैं का इतना गुंडागर्दी बा कि बिना बोलले चलले केहू के घर में सुना तो हर गुंडागर्दी बा कि कोई घर में घुस जइबा ए जी काहे डरा तन कई के रूम के हाँ? किराया ना देतन तू जा कैसे गुंडा वाला कि बिना पूछले घर में घुस गइल बाला किराया पर रूम वाले ले हां देख के आइल बन जा निमन समझो भाड़ा देख के आइल बन जाइबा किराया पर तारा का बुझाता
1000 रुपया बयाना देले बन जा के 500 200 देखा देला। मजाक मत कर। माने हमार रूम किराया पे के दे देही? कौन सा किराया पे दे देही? तहार रूम तहार रूम तो के कर तोहार हो? अच्छा तहार भाई उड़लन छोटका भाई हमर हइये नहीं खे कौनो। तू अकेले बड़ा अकेले न बन का बन, तू अकेले बनी हम? कजी तब कौन सारा पैसा हमनी के ले लेला सा बयाना रूम दिखा दे बताओ हम घर में जे तन आराम करे खाली देख तोहर दू जना घर में घुस गल बड़ा जा छोटा के हो जना तो हम लोग। हमनी के गलती नहीं खे हमनी के मर्द मेहरारू हन जा ठीक ना। आ एगो रहल लइका छोटा ने सावरे खानी घंटा लेखा मुंह रहल अच्छा गोल मटोल हां आ उहे कहता कि रूम खाली बा 1500 रुपया बयाना मांगत रहल 1000 ना रुपया जी देनी वो अपन नाम के का तो बताओ तो रला। अब के जाने उतना याद बा हमरा कहता कि फिर आइब 5 दिन के बाद ए जी रहिला जाना अब पैसो देल जा 1000 1500 पर बात भइला बुझ गई भैया तोहले में गलती नहीं खे। हमनी के का जानतन जा हमनी के जानतन जा कि उनकरे ह आज से जान ले जाए कि रूम हमार ह ई में रहे के नहीं खे इमा रहे का? के नहीं खे ना। काहे जे रूम देले बा ओकरा घरे में तोहन के ले चल के दिखा देतनी आ ओकरे घरे रहे के बाटे। ऐसे जान गई कौन सारवा हउए। चल भैया देखावा हमनियो के धोखाधड़ी में रहल नहीं खींचा ठीक ना? चल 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 कुल सामान ले रे बताओ मर्द को ह तनी की सारवा भांटवा काहे खुश घर बाटे? से चलन नहीं जा यही से ना खुश अरे बाटे। नहीं जाऊंगे। हाँ? बतावा हमरा साथ हईसन धोखाबाजी करता कौनी कजी हद काहे खुश बा? पैसा ले ले बात यही से खुश न बाटे। धोखाधड़ी वाला काम ना उ एकर मतलब करता लइका हां चल भैया लिया के चल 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 चली जी आई रहल उहे फौरसा के भेज रहे कि जो हम खरा फौरसा बा ले हम लिए। नहीं अब कि हमनी के फरसा नहीं करना, जाना कुछ था। पी के आ उहे बा दूसर कोई है ना चलो ओकरा घर त अबे उनकर हम बाई छोड़ा होतनी। ये कुल होई त घरवा वाला और हंसबे करी हंस ना हमनी के घर के रहल जिया ना घाट छोट के आदमी में पैसा मिलो चाहे मत मिलो चल घरे चल काहे के कोई ओकर नते दुगला कितना बदम माथु तहरे चल घर द्वार छोड़ के रूम खोजत नहीं जा अब कहत रही कि रहुआ ना भाग के चली दिन रात कल कर कल रह तू जा घर अपना तब घरे अभी काहे जब कुंवार रहत भौजे से मजा ललत रहला चोच में चोच जाता निकला तब धासती त अब खराब नहीं खीना लेता तोरे संगे ना लेता नहीं कौन ठीक बा